अक्षराते प्रार्थना ಮಾಡಿಕೊಳ್ಳಿ ಅಕ್ಷರದಲ್ಲಿ ಪ್ರಾರ್ಥನೆ ಮಾಡಿಕೊಳ್ಳಿ ಓಂ ಶ್ರೀ ರಾಘವೇಂದ್ರಾಯ ನಮಃ ಓಂ ನಮಃ ನಮಃ ಓಂ ಜಪಾಲೇಂದ್ರಾಯ ನಮಃ ಓಂ ಜಪಾಲೋತ್ತಮಾತ್ಮರುದ್ರಾಯ ನಮಃ ಹರಿಪಾದ ಪದ್ಮರೇಣಾ ಸರ್ವಸಂಪದೇ ನಮಃ ಓಂ ದೇವಸ್ವಾಮ ನಮಃ ಓಂ ಮರಿಸರುದ್ರಾಯ ನಮಃ ಓಂ ತ್ರಿಗಂಧಾಪುರಾಯ ನಮಃ ಓಂ ಸರ್ವತಂತ್ರ ಸ್ವತಂತ್ರಾಯ ನಮಃ ಓಂ वैष्णव सिद्धांत प्रदान भाव प्रदान गंटीरवान भाव सर्व विद्या विधान भाव उदया दक्षिण वैराग्य शाली भाव राम पादाम सत्तान भाव रामदास सदा सत्तान भाव राम कथा सत्तान भाव सिद्धि और पुत्रकान भाव वैष्णव सिद्धांत प्रतिष्ठापक पुत्रान भाव पुत्राय भाव सर्व सज्जन वंदितान भाव माई कर्म पुत्रकान भाव पादावल्य द्वादरीन भाव सांशदीवान भाव मात्र कुटाराय भाव प्रत्यक्षर भाषणीकार तो स्वारस्य ग्रहणे भाव अमार विग्रहण भाव कंदपणे भाव वैराग्यदे भाव भट्ट संग्रह कर्त्रे भाव दूरी कृतर षट्वर्गान भाव भ्रांतिले विद्रान भाव सर्व अव्याकृत्रे भाव दात्वज्ञान भाव सर्वगुण समृद्धान भाव मराठी चिन्ह गुरु परंपरा उदय मंत्र भाव त्रिपुर दुतान भाव राजाधिराजाय भाव गुरुसार ओमाय भावम श्री गुरुरामात्य भावम विष्णुवाक्काय भावम कृष्ण द्वैवान हृदय भावम मार्यान उठे भावम कोटान भावम निर्वधिरटान भावम विपुलान भावम पूरा पूजा जो चल रहा है यमनिवास प्राणायाम ध्यान ध्यान धारण अनुष्ठान योगानुष्ठान निवाय भावम सांगामना उठान भावम ज्ञान उठे भावम उठे भावम प्रज्ञादाय भावम प्रज्ञान भावम शिष्ट रक्षकाय भावम निकावता क्रांत प्रगानाय भावम शैव भाषण तंत्र भास्करान भावम उद्गान भावम उद्गान क्लेशान भावम उद्वादनवदे भावम पंचवेद प्रतिष्ठाकान भावम अद्वैत उद्गान भावम उद्गान नाटकान भावम अग्र संपत्वात्रे भावम ब्राह्मण प्रियान भावम वासुदेव प्रतिमान भावम कविदेशान भावम वृंदावन भावम वृंदावन अंतर्गतान भावम चतुर्वास्त्रान भावम निरीक्षण वृत्तकान भावम सप्तदा वृत्तकान भावम जय राम काव्रवेत्रे भावम पुत्रान भावम तुकाराय भावम सर्व सज्जन वंदिताय भावम माई कर्मित वृत्तकान भावम वादावल्य द्वादरीन भावम सांशदीवाय भावम मात्र कुटाराय भावम प्रत्यक्षर भाषणीकार तो स्वारस्य ग्रहणे भावम अमार विग्रहण भावम कंदपणे भावम वैराग्यदे भावम भट्ट संग्रह कर्त्रे भावम दूरी कृतर षट्वर्गान भावम सप्रो अव्याकृत्रे भावम दात्वज्ञान भावम सर्वगुण समृद्धान भावम मराठी चिन्ह गुरु परंपरा उदय मंत्र भावम त्रिपुर दुतान भावम राजाधिराजाय भावम गुरुसार ओमाय भावम श्री गुरुरामात्य श्री राघवेंद्र यतीन्द्राय नमः ओम नमः इति